अस्सलाम वालेकुम। बेदामी साहब लिख लें, इमरान खान रिहा होने जा रहा है और मुस्लिम लीग नून का बुरा वक्त शुरू हो चुका है। जो पाकिस्तान की इकॉनमी को ठीक नहीं कर सकता उसको हुकूमत में रहने का कोई हक नहीं। बेदामी साहब, अब वो वक्त आ गया है कि इमरान खान और पीटीआई के साथ होने वाली ज्यादतियों का अजाला किया जाए, क्योंकि ये एक शख्स का फैसला नहीं, पूरी कौम का फैसला है। पूरी कौम चाहती है कि इमरान खान को रिहा किया जाए। इनको फॉर्म 47 के जरिए हुकूमत दी गई, मगर ये इकॉनमी चलाने में और सियासत करने में नाकाम रहे। अब ताकतवर इदारों के पास इमरान खान को रिहा करने के अलावा कोई रास्ता नहीं। हो सकता है कि इमरान खान अगले 24 घंटों में या कुछ दिनों में रिहा हो जाएं। अगर मेरी खबर गलत हुई तो सहाफत छोड़ दूंगा। वसीम बदामी फैसल वाडा की खबर पर हैरान हो गए। आइए नाजरीन, पहले ये जबरदस्त और सनसनीखेज वीडियो देखते हैं, फिर इस पर बात करेंगे। चैनल को सब्सक्राइब लाजमी कर लें और बेल आइकन को भी लाजमी प्रेस करें, हर आने वाली वीडियो आप तक पहुंच सके। चलें वीडियो शुरू करते हैं। जायदादें सुनी होंगी, बेनामी अकाउंट देखे होंगे, बेनामी लेन देन भी देखे होंगे, मगर मुल्क के सियासी कबाड़ खाने से पिछले कुछ बरस में एक नया तमाशा निकला है। बेनामी सेनेटर, ये वही शख्स है जो हर वक्त फटे हुए माइक की तरह शोर मचाता रहता है, जिसकी पूरी सियासत सिर्फ गैर मुहज़्ज़ब ज़बान, धमकियों, बाजारी जुमलों पर खड़ी है। इस बेनामी सेनेटर ने जो रकीक, घटिया और लुच्चर जबान इस्तेमाल की है, वो उसके अपने जहनी मयार और गैर सियासी इन्वर्टेड कॉमास में होने का मुंह बोलता सबूत है। कल तक ये आदमी इमरान खान के कदमों में बैठकर उन्हें अपने वालिद जैसा करार दिया करता था, उसका साया तलाश करता था। आज अपनी सियासी यतीमी छुपाने के लिए इमरान खान की फैमिली पर हमला आवर है। और फिर आगे बहुत सारी और बातें, मैं सारी पढ़ूंगा तो वक्त निकल जाएगा। पहले आगे बताइए योर रिस्पॉन्स टू दिस। बहुत शुक्रिया बदामी साहब। देखिए बदामी साहब, ये जो भी पीटीआई का हैंडल कर रहा है, जो भी लावारिस है, जो भी है सियासी लावारिस है, नाजायज़ औलाद है, मुझे नहीं पता, लेकिन इनके अंदर इतनी जुर्रत भी नहीं कि मेरा नाम ले सकें। अगर ये मेरा नाम ले और मेरे सामने आए तो मैं इसके अंदर पट्टा डाल के इसको सड़क की हड्डी खिला के आपके सामने कैमरे के आगे पेश कर दूंगा। तो जिसकी जुर्रत ये नहीं कि मेरा नाम ले सके। और जब तक मेरा सियासी बाप था तो सियासी बाप वजीर आज़म था और जेल से बाहर था। जब से इनका बाप बना है खुद भी बेबाप हो गए और बाप को भी उधर दे गए जहाँ से बाप बाहर आ नहीं सकता, और बाप का बाप जो अब होगा वो आपके सामने होगा। तो मैं क्या जानते हैं, मेरे तो लावारिस है, जो भी है, यतीम है, जो भी है सियासी, मुझे नहीं पता कौन है। सेक्रेटरी इत्तलात ने भी इसी ट्वीट को यानी ट्वीट किया, यानी कि पार्टी ने ओन किया है, सेक्रेटरी इत्तलात ने किया। और फैसल अभी तो है ना, आप कहते तो रहे ना, आप इमरान, आप काशिफ भाई साहब के प्रोग्राम में आपने कहा था कि जी वो बाप अगर कद बड़ा हो जाए तो इंसान बाप से बड़ा नहीं रहता। लीडर थे, जो मेरे लीडर थे, जब तक वो मेरे लीडर थे, जब तक मैं उनके साथ सियासत कर रहा था, मैंने उनका एहतराम भी किया, उनसे सीखा भी, उनको वो इज्जत दी और आगे भी इज्जत देने की कोशिश की। निकाला गया, निकाल दिया गया, जो भी हुआ, तो मैं तो उनकी खैर ख्वाही में निकाला गया, ठीक है। और जब तक वो हमारे हाथ में थे या हम जब तक चीज़ें चला रहे थे पार्टी के अंदर, हम कोई लीडर नहीं थे, हम कोई रॉकेट साइंस के कोई काबिल हार्वर्ड के पढ़े हुए नहीं थे, लेकिन वो वजीर आज़म थे। और जब वो कराची में पैर नहीं रख सकते तो हम उस वक्त मॉरली, फाइनेंशियली, इमोशनली और एथिकली कमिटेड थे। तो ये बकवास बात का तो मुझे जवाब देने की जरूरत है, लेकिन अगर शांत फरामोशी तो उनके अंदर है। अगर हमें पहले यही फौज अच्छी थी, यही फौज के बाजवा साहब डेमोक्रेटिक थे, यही फैज सबसे ज़बरदस्त था, ये मैं तो नहीं कहता था, इमरान खान साहब कहते थे। फौज के ISPR के DG ज़्यादा और PM कम नज़र आते थे, वो इमरान खान साहब थे। जब वो कहते थे फौज किसी को पकड़ के बंद कर दे और नामालूम इलाके में ले जाए तो उसमें भी कुछ कबात नहीं है। और हर चीज़ के अंदर बाजवा और फैज़ उनके साथ साथ दाएं बाएं चलते थे। फिर वो सियासी पार्टी जो उनके पास छोड़ के आ जाए, और कितना ही गंदा आदमी और ड्राइक्लीन हो जाता था, जो छोड़ के चले जाए गद्दार होता था। जो सहाफ़ी उनकी बात करे वो सहाफ़ी है, जो उधर बात करे वो लिफाफी है। जो जज उनके पास फैसला करे वो अच्छा जज है, जो जज खिलाफ फैसला करे वो बुरा जज है। लेकिन इस पूरे रद्द-ए-अमल में एक चीज और भी लिखी है, मैं खाली वो एक सवाल करके फिर आगे बढ़ जाऊं इस बारे में। उसमें इन्होंने आपके बारे में लिखा है, इस शख्स का, चूंकि आपकी ट्वीट शुरू हो रही है इस जुमले से कि ऐसी की तैसी, तो इसमें लिखा है रद्द-ए-अमल में, इस शख्स का अदालत के फैसले के बारे में ऐसी की तैसी कहना किसी सियासी जमात या खानदान के खिलाफ नहीं, बल्कि बराह रास्त अदालत आलिया की तौहीन। आपने अदालत को कहा है ऐसी की तैसी, अदालत के फैसले को कहा है। देखिए बदामी साहब, अगर जब मैं कुछ कहता हूं तो उसको एक्सेप्ट भी करता हूं। मैंने तो डायरेक्ट पीटीआई की बात की है, ठीक है। मैं इनके बाप से भी नहीं डरता, ठीक है, ना पहले डरा था ना आज डरता हूं, ठीक है। और मैं वो बकरी किस्म का आदमी नहीं हूं जो आधा तीतर आधा बटेर बात करे, कुछ इमरान खान के लिए बात करे, कुछ पीटीआई की बात करे, कुछ अपनी बचत कर ले, कोई दाएं कर ले, कोई बाएं कर ले। मैं तो खुला आदमी हूँ, या ठोकूंगा तो खुल के ठोकूंगा, और जब इज्जत दूंगा तो सर पे बिठा के करूंगा। मेरा तो बहुत सीधा सीधा हिसाब है। तो आपने अदालत को नहीं कहा, अदालत के फैसले को भी नहीं कहा?
تو عدالت کا تو یہاں تعلق ہی کوئی نہیں ہے نا. ذہنی مریض عدالت ہو سکتی ہے, غلاظت جو ہے وہ عدالت ہو سکتی ہے, بدماشی جو ہے وہ عدالت کر رہی ہے, بکواس جو ہے وہ عدالت کر رہی ہے, جو زبان استعمال کی جا رہی ہے افواج اور اس کے سپہ سالار کری وہ عدالت کر رہی ہے. یار پہلی مرتبہ فیصلہ, اگر میں غلط نہیں ہوں تو خان صاحب کے, ظاہر آپ خان صاحب کے حامی تو نہیں ہے, ظاہر ہے بہت عرصے سے, لیکن آپ نے اتنی سخت زبان ان کے بارے میں کبھی استعمال نہیں کیا ہے, پہلی مرتبہ اس طرح کا. سر ایک لمٹ ہوگی نا بدامی صاحب, ایک لمٹ ہوگی, اس کے باپ کا ملک تو نہیں ہے نا, یہ افواج ہماری ہے نا, ڈیفینس لائن ہے, 10 بڑا گنا جو دشمن تھا ہمارا 10 گنا بڑا, اس کو مار کے آئی ہوئی ہے, ہماری پرائیڈ ہے, دبا کے خون دے رہی ہے, لاشیں اٹھا رہے ہیں ہم, ان کی شہادتیں اٹھا رہے ہیں. آپ روز ادھر گالی دیں بھائی, تو آپ کرو سیاستدانوں کی بات کرو, عدالتوں نے تمہیں سزا دی اس کی بات کرو, ہماری بات کرو. آپ ادھر اٹیک کرتے ہو تاکہ تاثر یہ ملے کہ تو بہت بڑا تگڑا ہے, تو فوج سے لڑ رہا ہے. بھائی یہ کیا تاثر ہے, ادھر چلے گئے جدھر سے واپسی کا راستہ ہی رہی ہے. اور جو سارے ہیں بیچارے جو بنے ہوئے پی ٹی آئی کے باپ, وہ کیا کرے, یہ پہلی دفعہ ہوا ہے کہ سارے لائرز جو ہیں اپنے کلائنٹ کو اندر کرا چکے ہیں, خود اقتدار میں بیٹھے ہوئے ہیں, اور مہاراج کی جگہ فیسلٹی گورنمنٹ کی استعمال کر رہے ہیں. باقی لاوارث جو ہیں وہ آگے باتیں کر رہے ہیں, کے پی کے بل میں چھپے ہوئے. اب ہم نے کہا ہے کہ بھائی تم اگر یہ زبان استعمال کرو گے سپہ سالار فوج کے لیے جو شہادتیں دے رہی ہے, جو جنگ جیتی ہوئی ہے, جو ہمارے ملک کا ڈیفینس لائن ہے, تو ہم تمہاری زبان کھینچ کے جوتا نہیں جوتے کی سول بنائیں گے تاکہ گندگی پر اس کو چلا سکے. اس میں کلیئرٹی ہے, کوئی بری بات نہیں. اور ایسی کی تیسی, ان کے باپ کا راجا ایسی کی تیسی کہاں ہے, ہوگا کل کے بعد, آنے والے کل سے آپ کو پتہ چلنا شروع ہو جائے گا. یعنی یا محاورتاً کہہ رہے ہیں کل والی بات, یا آپ لٹرلی کہہ رہے ہیں کہ کل ایز ان کل ٹمورو. میں پرٹیکولر آپ سے بات کر رہا ہوں. آج 3 دسمبر ہے نا, آج 3 دسمبر, 4 دسمبر تھرسڈے آنورڈ you will see. اور ان کے باپ میں بھی دم ہے تو کریں, آپ کو کر کے دکھائیں بدماشی, کر کے دیں گالی. اب جب بھونک رہے ہیں باہر ملک سے باہر, ان کا بھی انتظام شروع کر رہے ہیں. ان کے بھی, ان کو واپس نہیں لا سکتے, ٹریٹی سائن نہیں ہے. طریقہ کار تو بہت سارے ہیں نا نفس دبانے کے, اور جو بھگوڑے یہاں سے بھاگے ہوئے ہیں, جو بات بڑی بڑی باتیں کر رہے ہیں. آپ کا بہت اچھا دوست ہے, صحافی بھی رہ چکا ہے, پتہ نہیں کب کا تھا, جو گونگا بھی ہو گیا تھا, بہرا بھی ہو گیا تھا, چل بھی نہیں سکتا تھا, وہ آج فوج کے بارے میں جانتا ہے, بین الاقوامی طور پہ بھی جانتا ہے, ہمارے بارے میں جانتا ہے, سیاست کے بارے میں جانتا ہے, آئین کے بارے میں جانتا ہے. عمران ریاض کی بات کر رہا ہوں. اور وہ ایک جو آپ کا شہزاد بھاگا ہوا ہے, تو ان کا میں کیا کروں, وہ بھونکنے والے ہیں. آپ خود کہہ رہے ہیں کہ واپس تو نہیں لا سکتے, بات کریں پھر پتہ چلے گا. نہیں, آپ نے کہہ رہے ہیں نفس دبانے کے بہت طریقے, یہ جملہ استعمال کیا آپ نے. ہاں ہے نا بدامی صاحب, ہے نا, آپ کو دکھائیں گے نا. 4 دسمبر تھرسڈے آنورڈ you will start to see everything. ناظرین کرام, آپ لوگوں سے میرا ایک سوال ہے کہ کیا عمران خان کو واقع ہی رہا کیا جا رہا ہے کہ یا حکومت کی کوئی ایک اور نئی چال ہے؟ کیا یہ نظام یا جو اسٹیبلشمنٹ ہے وہ اس حکومت سے اب تنگ آ چکے ہیں؟ محسن نقوی اور فیصل واڈا کی اگر گفتگو کو ملایا جائے تو کیا یہ حکومت اب آخری سانس لے رہی ہے؟ اپنی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کریں, آپ کی رائے ہمارے لیے بہت اہم ہے. شکریہ. اب آپ کو بتا رہا ہوں کہ جی اب کل نہیں ہوگی ملاقات, نہیں ہوگی. کل سی ایم کے بھی عمران خان صاحب سے نہیں مل سکیں گے, کل جمعرات ہے ملاقات نہیں مل سکیں گے. آپ نے غنڈہ گردی بدماشی کرنی, کر کے دیکھ لیں. آپ کو ہائی کورٹ نے آرڈر دیا ہوا ہے کہ آپ مشینری کو ذرا سا استعمال کریں گے آپ کو ڈسکوالیفائی کر دیں گے. آپ نے اور ہی لجت کی تو آپ کو بتائیں گے اس بار گورنر راج لگا کے دبا کے آپریشن کریں گے, دبا کے ڈیولپمنٹ لیں گے, دبا کے پیسہ لگائیں گے کے پی کے اندر, دبا کے کے پی کے لوگوں کی خدمت کریں گے. وہاں جو چھپے ہوئے 9 مئی کے لوگ ہیں ان کو اٹھا کے گھسیٹیں گے, جن کی ایف آئی آر ہے ان کو لائیں گے, اور 9 مئی کے سارے کیسوں کو منطقی انجام پہ لے کے جائیں گے. اگر آپ نے کل نہیں ملنے دیا, انہوں نے کل پھر دھرنا دے دیا, وہاں پہ سارے ایم پی ایز آ گئے, 18 گھنٹے کا دھرنا دیا تھا لاسٹ ٹائم, ایک سچویشن بن گئی, پھر کیا ہوگا؟ بدماشی کر لینا بھائی, میں تو کہہ رہا ہوں کر کے دکھائیں, بدماشی کرے نا, آئیں بتائیں بھائی. 4.5 کروڑ کا دعویٰ کرتے ہیں, 4.5 کروڑ کا 10% ہوتا ہے 45 لاکھ, 45 لاکھ کا 10% ہوتا ہے 4.5 لاکھ, 4.5 کا 10% ہوتا ہے 45,000, 45,000 کا 10% ہوتا ہے 4,500, 4,500 کا 10% ہوتا ہے 4,500. آپ کے پاس تو 4,500 آدمی بھی نہیں ہے, 0.001% پہ آپ کھڑے ہو, اتنی بڑی بڑی باتیں کر رہے ہو. اب آپ فیملی کو بھی نہیں ملاقات کرنے دیں گے؟ دیکھیں فیملی کا حق ہے کہ وہ حال حوال کے لیے جائیں, جو آئین و قانون درج ہے. سیاست ہوگی نہیں ملاقات ہوگی. لائرز جو ہے کیس کے سلسلے میں ملنے کی اجازت ہے, ضرور جا کے ملے. سیاسی پیغام لائیں گے نہیں ملنے دیں گے, آئین و قانون میں لکھا ہوا ہے نا. لیکن وہ سارے منسٹرز بتا رہے ہیں ہمیں گاڑی کا لائسنس ملتا ہے تو 14 سال کی عمر کیسے ایشو کر دوں؟ لیکن فیصل صاحب سارے منسٹرز بتاتے ہیں بڑے معصومانہ انداز میں کہ دیکھیے جی یہ تو سپرنٹینڈنٹ کا اختیار ہوتا ہے نا کہ ملنے دیں نہ ملنے دیں, تو آپ تو نہیں ہے سپرنٹینڈنٹ, تو آپ کیسے بتا رہے ہیں کہ نہیں ملنے دیں گے؟ آئین اور قانون اور سپرنٹینڈنٹ کی جو جیل مینیول اس میں لکھا ہوا ہے نا سر, ہم جاہل ہیں, 2-3 لائنیں ہم بھی پڑھ لیتے ہیں نا جو کام کی ہوتی ہے. اچھا, آپ کو معلوم ہے کہ سپرنٹینڈنٹ کل قانون پہ عمل کرتے ہوئے نہیں ملنے دے گا, یہ آپ کا اندازہ ہے؟ ہاں قانون بول رہا ہے نا سر, اور اگر گورنر راج لگا تو وہ بھی کوئی 2 مہینے کا نہیں لگے گا,
आइन और कानून की डेप्थ के अंदर कॉमा और फुल स्टॉप लेके देखे तो चलता रहेगा। तो मैं तो बड़ा क्लियर हूं। और आपको कल के बयान के बाद लग रहा है कि हालात जा रहे हैं गवर्नर राज की तरफ? बदमाशी के अंदर है, बदमाशी करेंगे तो उधर भी चले जाएंगे, बदमाशी करेंगे तो घसीट के भी लाएंगे। बदमाशी करके दिखाएं ना, बदमाशी करें, आप गाली दें, आप गाली दें, बदमाशी करें, तोड़ फोड़ करें, चढ़ाई की बात करें ना। आप केपीके के वजीर आला की तारीफ कर रहे थे, जो आपका आखिरी वीडियो उसमें कहा बहुत अच्छा किया है। अब देखिए बदामी साहब, तहरीक इंसाफ का सीएम मेरा छोटा भाई है, मुझे उससे कोई मेरी जाती लड़ाई नहीं है। हमने भी बड़ी हिम्मत मेहनत की, कोशिश की, मालिक साहब के शो पे बताया तुम नहीं आना डियाला, तुम नहीं आना, इस्लामाबाद हाई कोर्ट में बेहतरी होगी, हुई बेहतरी। हम चाहते हैं जमहूरी रास्ता निकले, जमहूरियत काम करे, गवर्नर अपना काम करे, केपी का सीएम आगे काम करे, अच्छे काम करे, प्रोविंस के लिए काम करे, रास्ता बनाए। ये कौन सा रास्ता है कि अपने लिए भी मुसीबत, लोगों के लिए मुसीबत, पाकिस्तान के लिए मुसीबत, उसकी अफवाज को बदनाम करने की गालियां, तमाशे लगाना, केपीके में गुंडे छुपा देना, 9 मई के इमरान खान साहब के लिए मजीद मुश्किलात करना। मुझे अब बताया ना 2.5 साल में इमरान खान साहब को क्या मिला? 2.5 साल से मैं कह रहा था ये उस तरफ ले जा रहे हैं जहां से उसकी वापसी नहीं होगी। उनकी वापसी तो नहीं हो रही अब आज के दिन तक। और क्या ये ठीक है वापसी का ही मुश्किल हो गया है? अच्छा, आप और मुश्किल हो गया आपके। और ये ठीक है कि जो मुलाकात हो गई उनकी बहन की इतने दिनों बाद, ये इस अरेंजमेंट के तहत हुई थी कि सीएम साहब को कम्युनिकेट किया गया कि आप ना आए, और बहन को भी कम्युनिकेट किया गया कि आप मेहरबानी करके बाहर आके पॉलिटिकल बात ना कीजिएगा। ये अरेंजमेंट ठीक हुई? देखिए बदामी साहब, कुछ बातें सियासी होती हैं, अंदरूनी होती है, वक्त ज़रूरत होती है, कोई अच्छे कॉज के लिए होती है तो उसको वहीं रख दें। तो हमने तो अच्छे दिल से की, लेकिन फिर वही बकवास, वही गालम गलोच। तो अब टाइम आ गया कि ज़बान से हम सोल बनाए जूते की, उसको रगड़े गटर रख के पानी के अंदर। जो बदमाशी गुंडागर्दी कर रहे हैं, इंक्लूडिंग माई सेल्फ और क्रॉस द बोर्ड, कोई भी पोलिटिकल पार्टी इंक्लूडिंग पीटीआई, इसके ऊपर कोई लेवरेज नहीं होगी, कोई गुंजाइश नहीं होगी, कोई टॉलरेंस नहीं होगी। गवर्नर आज लगना होगा लगा देंगे, गवर्नर आज 2 महीने के लिए होगा, दब के चलेगा आगे, डेवलपमेंट भी होगी, ऑपरेशन भी होगा। 9 मई के बंदे भी जो छुपे हुए हैं बुज़दिल, उनको घसीटेंगे, जो पंजाब से बैठ गया माल बना रहे हैं, जो बहुत बड़े तुरम खान बने, जो इन्फॉर्मेशन मिनिस्टर बने हुए, ठीक है। और आपने ये भी लिखा है कि आपने लिखा कि नोटिफिकेशन भी जल्द आ रहा है, तो मतलब ये कोई क्राइसिस लाइक सिचुएशन नहीं है इस वक्त कि यार क्यों नहीं आ रहा, इतने दिन हो गए, ऐसा कोई क्राइसिस नहीं है नोटिफिकेशन को लेके? देखिए बदामी साहब, ये सीडीएफ का नोटिफिकेशन है। सीडीएफ, एफ समझते ना क्या है? एफ से फैसल, एफ से फील्ड मार्शल, एफ से फोर्स, एफ से फर्स्ट, और एफ से बहुत और चीजें होती हैं। नंबर 1 तो ये सीडीएफ का नोटिफिकेशन तो अपनी प्रोसेस के हिसाब से, नया सेक्रेटेरिएट बनना है, रूल्स एंड रेगुलेशंस बनने हैं, अपॉइंटमेंट्स होनी है, ऑफिसर्स की होनी है, तीनों अफवाज ने मिलकर कोलैबोरेट करना है। उसकी जो चीज़ें पहले कंप्लीट करनी चाहिए थी वो उसके बाद कर रहे हैं, और पहली दफ़ा ये ओहदा बन रहा है। तो इसमें कोई बिजनेस एज यूजुअल है, कोई चीफ की अपॉइंटमेंट नहीं है, कोई कमांड की अपॉइंटमेंट नहीं है, कोई सियासी अपॉइंटमेंट नहीं है जिसमें सब इतने भेज रहे हो। मैंने उनको ये भी कहा कि वो आ रही है, आ जाएगी, और रोल करके उसको हलक से निकालने की तैयारी भी कर लें। तो मैं कहा किस तरह बदामी साहब, गवर्नमेंट का और एस्टैब्लिशमेंट का सेम पेज, नोटिफिकेशन भी एक पेज पर आएगा ना, और इस नोटिफिकेशन के पेज की वजह से गवर्नमेंट और फौज का पेज मुतासिर तो नहीं हुआ है? गवर्नमेंट और फौज बिल्कुल वैसे ही सेम पेज पर हैं जैसे इससे पहले थे, या कुछ बैड एयर हुआ है? सर गवर्नमेंट एक पेज से हट सकती है? क्या उनको फायदेमंद है? क्या उनके लिए मुफीद है? क्या पाकिस्तान के लिए बनता है? एक पेज है। जाहिर बात है गवर्नमेंट चाहती है, गवर्नमेंट करेगी, गवर्नमेंट कर रही है, और गवर्नमेंट काम करके देगी, और इस ऑन इट्स वे। मैंने आपको अगले हफ्ते जी नाज़रीन किराम, आपने फैसल वाडा साहब की गुफ्तगू सुनी। फैसल वाडा ने पीटीआई और इमरान खान पर तनकीद तो की, मगर इन्होंने ये भी कहा कि अब ये हुकूमत जो है वे नाकाम हो चुकी है, ये अब फैसले नहीं कर पा रही, और इमरान खान को अब रिहा करना पड़ेगा, क्योंकि एस्टेब्लिशमेंट के पास कोई अब रास्ता बचा ही नहीं कि वो इमरान खान को रिहा ना करें। इमरान खान को रिहा करेंगे तो मुल्क आगे चलेगा, क्योंकि मोहसिन नकवी साहब ने अपनी तकरीर में ये कहा है कि अब ये जो सिस्टम है ये मजीद और नहीं चल सका, हमें नए यूनिट या नए सूबे बनाने होंगे, जिससे ना तो नून लीग खुश है और ना ही पीपल्स पार्टी खुश है। आपको पता है कि नए सूबों को जो मामलात हैं ये इस हुकूमत को ले डूबेंगे, क्योंकि जब ये हुकूमत काम नहीं करेगी, जब जिन्होंने इन लोगों को हुकूमत दी है, 17 सीटों के बदले 200 सीटें दी हैं, वो लोग चाहेंगे कि भाई अब एक मुलाजिम है, वो जहरी बात है मालिक का काम नहीं करेगा तो मालिक उसको छुट्टी दे देगा। तो नाज़रीन, जब मांगे तांगे की हुकूमत होती है, जो लोग कंधों पर आते हैं उनको कंधों पर ही लेकर जाया जाता है। फिर ये लोग शिकवा करते हैं कि भाई हमारी जमहूरी हुकूमत को इन लोगों ने जो है ना हटाया है।
تو ناظرین جمہوریت تو تب ہوتی ہے جب آپ عوام کے ووٹ کے ذریعے آتے ہیں, جب آپ پاکستانیوں کو پاکستانی آپ پر اعتماد کرتے ہیں. 8 فروری کو عمران خان کو اکثریت مل چکی تھی, مگر 9 فروری کو الیکشن کمیشن پاکستان نے فارم 47 نکال کر مسلم لیگ نون کو جتا دیا. آپ کو پتا لاہور سے نواز شریف ہار چکے تھے, سیالکوٹ سے خواجہ آصف ہار چکے تھے, سعد رفیقہ, بڑے بڑے مسلم لیگ کے جو بڑے بڑے نام تھے وہ سب ہار چکے تھے. یہ پاکستان کی تاریخ کا پہلا الیکشن تھا, لیڈر بھی جیل میں اور پارٹی کے لوگ جو کینڈیڈیٹ ہیں وہ بھی جیل میں. نہ کوئی جلسہ نہ کوئی جلوس, اتنی سختی تھی پی ٹی آئی کے اوپر, مگر اس کے باوجود بھی عوام نے ووٹ عمران خان اور پی ٹی آئی کو دے کر یہ ثابت کر دیا کہ پاکستانی عوام اپنے من پسند کینڈیڈیٹ کو ہی اپنا وزیر اعظم بنائے گی. مگر اس فیصلے کو تسلیم نہیں کیا گیا, عوام کے فیصلے کو بھی تسلیم نہیں کیا گیا, اور جو ججوں کا فیصلہ تھا, جو سپریم کورٹ کا فیصلہ تھا کہ الیکشن کرائے جائیں, اس کو بھی تسلیم نہیں کیا گیا. تسلیم کیا گیا تو فائز عیسیٰ کے اس فیصلے کو تسلیم کیا گیا جو پاکستان کی تاریخ کا ایک سیاہ فیصلہ تھا, کہ جو پی ٹی آئی سے بلہ ہی چھین لیا گیا اور پی ٹی آئی کے ہاتھ پیر باندھ کر ان کو میدان میں اتارا گیا. ناظرین یہ زیادتی ہے. آج بھی عمران خان کو سیاسی انتقام کا نشانہ بنایا جا رہا ہے. یہ سلسلہ بند ہونا چاہیے, کیونکہ یہ عمران خان تک نہیں رہے گا, یہ تمام پارٹیوں تک پہنچے گا. دعائے ناظرین کہ اللہ تعالیٰ پاکستان کو اپنی حفظ و امان رکھے اور پاکستان کی فوج کو ہمیشہ اپنی حفظ و امان رکھے اور عمران خان کو جلد رہائی مل جائے. اگر آپ کو یہ ویڈیو اچھی لگی تو ویڈیو کو لائک کر دیں, چینل کو سبسکرائب کر لیں اور بیل آئیکن کو پریس کر لیں. آپ کی محبت اور پیار کا شکر گزار ہوں.